जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो आज के व्लॉग ला शुरू करथन, आप मन वीडियो में पूरा बने रहू लास्ट तक और वीडियो ला एंजॉय करो संगवारी हो। अभी हमन कहीं जात हन, कहाँ जात हन वो तो आप मन ला पता चल ही जाही बहुत जल्दी। तो चलो वीडियो में बने रहू लास्ट तक, वीडियो ला लाइक कमेंट शेयर जरूर कर दू। तो चल चलथन। संगवारी हो, संगवारी हो, बहुत ज्यादा धूप है, धूप ला देखो, हवा हो गए धूप ला देख के मोर। हाँ, तो कहाँ जावत हन? नवापारा जावत हन। एला डिग्गी में डाल, चल दे पानी में। हम तो गाँव जावत हन, तोला नहीं लेगन, नवापारा जावत हन। 2000 वाला दे दे। 2000 का? 2000 डालेस का जी बॉटल में? जय जोहार संगवारी हो। कहाँ जात है? हाँ, मैं जात हूँ यही हमारे ससुराल। ऐसे क्यों भाई यार लगता है? मैं जाते नहीं। तो चलो संगवारी, मैं स्कार्फ बांध लेथों, नहीं फिर नहीं लेगों कभी। तेरे का आदत ला जानत हो आप मन अच्छा से, मैं अब जानती हूँ। तो अभी हमन बलौदा पहुंच गए हन एकर फल दुकान में, फल लेवत रहे हन। अब चलत हन अपन मन अपन बुआ घर। इतना धूप है रे बापा। चलो अरे हमन पहुंच गए बुआ घर, गाड़ी स्टैंड करत है, फिर चलबो अंदर, है ना? चलो चल। कैमरामैन बना। देख। संगवारी हो, तो अभी हमन पहुंच गए ना अपन बुआ घर। तो हमर बुआ घर होवत रहिस हे पूजा। बुआ रखे रहिस हे एकादशी के व्रत पूरा 11 साल तक। तो 11 साल पूरा होगे करके वह आज एकादशी के दिन उद्यापन कराथे। और भाभी के वैभव लक्ष्मी के व्रत भी पूरा हो गिस हे और आज शुक्रवार के दिन भी रहिस हे, तो दोनों के उद्यापन एक साथ करवाइस हे संगवारी हो। तो बस वही पूजा में शामिल होए बर हम सब कोई पहुँचे हवन। तो बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो संगवारी हो, आप सब भी हमर वीडियो के माध्यम से पूजा में शामिल रहो और भगवान लक्ष्मी नारायण की कृपा आप सबके जीवन में हमेशा सदैव बने रहे संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी, आगे वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। तो अभी होवत हे हवन पूजन, हमन हवन पूजन के टाइम ही पहुँचे हवन, थोड़ा से लेट हो गए रहन कुछ कारण की वजह से, है ना। जल्दी आना वाला रहन बट हो गए। तो यहाँ पास पंडित जी हा रक्षा सूत्र बांधत रहिस हमर मन के, हमन अभी आयन तो बोलिस हे रक्षा सूत्र बंधवा लो करके। ओकर बाद हमन जो लाए रहन फल फ्रूट, है ना, श्रीफल, ओला भगवान में चढ़ाए हवन फल फूल मन ला। तो बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। संगवारी हो, तो आप मन ह कोन कोन वैभव लक्ष्मी के व्रत करथो, तेला कमेंट में बताओ। और पूजा पूरा संपन्न हो गए, तो अभी होही आरती। तो चलो आप मन भी थोड़ा से आरती में शामिल हो जाओ भगवान के। तो बने रहो वीडियो में संगवारी हो। संगवारी हो, आरती पूजा पूरा संपन्न हो गए। तो दीदी अभी सब कोई ला आरती दिखावत हवे। और ती ये लइका ह रोवत रहिस हे अपन मम्मी कर जाए बर, ओकर मम्मी बैठे पूजा में संगवारी हो। तो अभी प्रसादम बनत संगवारी हो दे करा। एला देखो, नड्डा खा। हाँ, वो देख चला ला। एक साथ, दो वीडियो एक साथ बना दिया, है ना? बहुत जल्दी आए हो। ये दे तो देख ना, तो बेटी लग गई। खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। पूरी ले जा। जूम करके रखो। स्वस्थ रहो, मस्त रहो। बहुत सारा आशीर्वाद दे। यस, बहुत सारा देच ला पड़ी भाई, बहुत सारा प्रसाद। वैसे का तो फूफा बहुत देर में मुलाकात करत हे, नहीं चिन्हो कथे ने। मुलाकात तो नहीं करत। संगवारी हो, तो पूजा होके पूरा संपन्न। प्रसाद खाबो। धुआं पूरा इहें भर गे, लेकिन खोल दो खिड़की में। पूरा धुआं धुआं लगत बुआ यहाँ तो। बंद है ना? खिड़की खोल ले। यहाँ खिंचा गे हवे पूरा धुआं मन। बाबू, हेलो। आधा घंटा हो गया ना, लेकिन नीचे में बैठे रहे हैं। बर्थडे गर्ल आगे, बर्थडे गर्ल पार्टी भी। आवाज कैसे होगी? मैं सुते ना, बेटा कैसे होई? ये वाले मन इतना तो का स्पेशल है तो बर्थडे में? ट्रेन लेट स्पेशल का है? ट्रेन की कार है, कार वाला लेट हो गई। ससुराल में स्पेशल पार्टी है का? ससुराल में? हाँ, हाँ, स्पेशल। चलो, हम लोग को तो अभी वो खिलाएंगे ना। हमन तो इधर से चार, 11 लोग। त संगवारी हो, आज हमर बहिनी हैप्पी वाले बर्थडे हरे। विश कर दू, सब कोई हाँ, भर भर के विश कर। बहुत सारा बधाई दू, इतना सारा। कैसे दिखा तू कमेंट कर, हुए मस्त दिखा कि नहीं? एकदम मस्त स्लिम मन के सामने नहीं दिखा। स्लिम ड्रीम है, अब थोड़ा तरक्की हो गया। अभी लेवल में आवा के मन हा, मोर लेवल में आवा, धीरे धीरे। सुन ना, मोर तोर लेवल में मत लाग। ले ठीक है, मोला दिशा के लेवल में ला दी। हाइट कम हो जी लेकिन। हाइट नहीं कम होना चाहिए। असंभव कहाँ थे, असंभव कहाँ थे। जीजू कहीं खुश हो रही है। मैंने देखा तो 14 साल बाद काका लेवल में जीजू ना दोबारा शादी करे के मन करिए। नहीं करे हो, हाँ। सुन, अभी देख रिकॉर्डिंग होथे, 14 साल बाद मतलब देखन अतना अच्छा, हाँ। अब फिट हो जाऊँ, का होथे, मैं का पता? एकदम ज्यादा ही ठीक हो गए तो का है? बस राजिम में लम 10 दिन काम करो तो 3 किलो वजन कम करो, हो गया। अभी वो, हाँ। अभी हमन ह बैठे हवन सब कोई, ये दे दीदी। बोल लक्ष्मी भोजन खाए बर, है ना, प्रसाद खाए बर बैठे हन ये दे सब कोई। पूजा पाठ संपन्न हो गई। चलो, वीडियो में बने रहो आप मन। भाभी। गाड़ी को जा बोलना, मम्मी बैठी हो। वो कहाँ कहाँ खोजेगा रे? तभी वहाँ से हल्दी आलता लगना स्टार्ट होथे। सबसे लास्ट में दीदी डोसा वहाँ से स्टार्ट होता है। नहीं, ठीक है, हम भोजन बना कर आते हैं। गिफ्ट भी करावा। आज बस वही। डाले भी कर देखिए। माँ भेज दे रही से। यही चाची हरे गेरुआ कलर ला, गोरा कलर ला। ये आगे दिखा के कुछ। एकदम मस्त दिखा रही। खेले ही नहीं। आँखी है जुगुर जुगुर बना। कब, कब बोली? हाँ, पानी वाला, पानी वाला। काबर कि ना, पानी वाला एती दीदी के में लगत हे आलता, अउ ओती छोटे भाभी एती लाइन से लगात आवत सबके में। सिया रानी आवत हे। स्कूल जावत हे, आज छुट्टी। गुलाबी नहीं, पीला दिखा। नहीं, नहीं, नहीं। Orange, orange, orange. लग गया आलता, देखा दीदी, अभी दिशा में लगाथे संगवारी हो आलता। ए दे दीदी में भी लग गए, है नी, आलता। अउ एती सबके में लग गए। एक इंतजार करत हूँ, पालकी में के बैठना है, थोड़ा सूख, नहीं, थोड़ा सूख जाए ओकर बाद। जाना नीचे में खाना खावे तब। हमर मन के प्रसाद आ चुके हे सबके। हाँ, देख, अउ आवत हे। ये हरे सिंघाड़ा हलवा, सिंघाड़ा। तो रिंकी दीदी के अलग हे, हमर अलग हे, काबर कि ये एकादशी के व्रत हे आज, तेकर सेती, है ना? अभी हमर मन के भोजन अभी स्टार्ट होही, तो चलो मीठा से स्टार्ट कर। लाइट हो गे बंद संगवारी हो, लास्ट में। पूजा बहुत अच्छा से संपन्न हो गे, उद्यापन होइस हे संगवारी हो आज। का चीज के एकादशी अउ वैभव लक्ष्मी दोनों के एक साथ उद्यापन होइस हे। बुआ हा एकादशी व्रत करिस हे पूरा 11 साल कंप्लीट होए में उद्यापन, अउ भाभी हा वैभव लक्ष्मी, भाभी वैभव लक्ष्मी के व्रत करे रहिस, ओकर उद्यापन दोनों के एक साथ होइस हे। त बस उही पूजा में सब कोई शामिल होए रहेन संगवारी हो, बहुत अच्छा लागिस हे। अउ आप मन कैसे लागिस बताहू। बुआ, तैं कुछ बोलना चाहत हस? जय लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय। अब मुँह बात छूट गई हो। अब छूट गई। लागत, कैसे लागत हे? हैं? छूट गए के कैसे लागत हे का? अउ चालू कर लेबे त। रहूं तो बढ़िया। मतलब पूरा 11 साल से हवे बुआ उपास, तब मतलब उद्यापन करा दिस, तब छोड़ सकथे, त बोलथे कि कैसे लागत हे कि त रही सकथे। मैं बिदा ले बर आ। अरे बिदा मांगे बर आ, कैसे करबे? फिर वो वाला बिदा थोड़ी कही, मउर सौंपे वाला। सौंप न ले। गुड़ पानी पियाए वाला। सौंप न ले। तो संगवारी अब जाबो, जाए के तो। बड़ी मम्मी। ये तो हंसा भी आगे हमर बर्थडे गर्ल है। Happy birthday. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. तो संगवारी हो दे नया पायल खोल तो, एक कन खोलना, खोलना, डिजाइन ला देखबो। बुआ के नया पायल। ए दीदी पहिन, दीदी देखा तोर पैर ला, पहिने से तो देखा था। अच्छा दिखाथे। ये देखो नया पायल, ये दे बुआ बर। मस्त है ना डिजाइन है। हाँ। मैं शुरुआत ये देखो। पायल के। मस्त दिखाथे। मोर साड़ी में फंस गए। नया पायल उद्घाटन। तिही करत हस। ये देखो नया पायल, मस्त डिजाइन हे एकर। देखावो तोर पैर। ए दे संगवारी हो, बिदा होत होत में होथे हमर घर के बेटी मन के। मोर बिदा। है नी? हाँ, सब बिदा होवथे। और ना वो, नवापारा में एक दिन लेट बिदा होइस तोर। संगवारी हो, अभी हमन जाथन छोटे बुआ के घर, काबर कि वहाँ होही अभी हंसू बहिनी के बर्थडे सेलिब्रेशन, तो वो वाला ब्लॉग नेक्स्ट वीडियो में आही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।